कारण ये सारू संत केले का, आगे तीन पीछे गए गुरु सो क्या कहे। मेरे भाइयों, अब पछतावा क्या करे जब चूड़ियां छू गई खेत। आपला पछतावा छा। कारण मेरे भाइयों, करल्यासो काम भजल्यासो राम। जतरी जतरी वेळेम आपणेन आचो काम साधलेर छ, ओतरी वेळेम आचो करेर प्रयत्न करा। संतेर संगत करो भिया तम, खरोखर फळ मळ एक दन। हा, एक दन सुख तोन रिय। मेरे भाइयों, जते ताणू आपण संगत आची करेवाळ छेनी, ओते ताणू, जते ताणू आपण काम करेवाळ छा, जरूर आपणेन फळ देवाळ छ, जेन जेन मजुरी मळेवाळ छ। करताई मेरे भाइयों, संतेर मन भिया रच निरमळ। करताई मेरे भाइयों, संतेर मन भिया रच निर्मळ, मन भावेती जपो गुरुर माळ, मने माई देवेन देख। असे त्रार मेरे भाइयों, बरका बरकान केरे छा, हा, संत हे जगत में, करताणी जग छ, करताणी मेरे भाइयों, तम हम दसारे छा, तम हम। नी तो मेरे भाइयों, वेळ जायवाळ छ, तम हम एक प्रकारे बालपणो जाय, जवानी आय, बुढापो आय, असे त्रार मेरे भाइयों, जीवनेर तीन प्रकार छ, तम हम से एक दन जायवाळ छा, जाय। करताणी असे त्रार जीवन फार भागेरो छ, ये माई आपणेन कुयन सदार लेर छ, जो प्रयत्न करो, नी तो मेरे भाइयों, व्यर्थ छ। पण आजकाल कसो छ, सुंग तमाशान मान वेगो, सुंग तमाशान मान। करताणी म एके भजनेम के मेलो छु। आसे भजन नाग चकड़ी, आसे भजन नाग चकड़ी। मेरे भाइयों, असे भजन लागत कडी, नाचेवाळे, मुकाबलावाळे, आप वेगी दोरी, पण तू सत्र मार आगे पिढी हो। खर वातेन मरण वेगी, खर वातेन मरण। काई फायदो छ मेरे भाइयों, तेरवी केताणी। हा, आपण जना हलकी बात सांभळाचा। हा, तो येर पेक्षा गणपतीर कार्य आचो, गणपतीर कार्य। कारण मेरे भाइयों, संत लोक बरका बरकान केगे, मानवा माणुसकीला जागा। पण मेरे भाइयों, काई अर्थ छेनी, काई अर्थ? खरेरो कधी मरणाचे वेवाळो छ, सेवादास महाराज केतो। हा, खरो चालेवाळो छेनी, पापी रे घर रपिया रडिय, मायेन बेटा भारी विय, जीवते धणीर पीर घर मत लावो, रपिया कटोरो पाणी वकिय, अतराज कोनी रपिया 13 दाणा चणा वकिय, अतराज कोनी मेरे भाइयों, मायेन बेटा भारी कोरोना वेगो, कोरोना माई। घरोघर थाळी नगारा वाजे, घरोघर डॉक्टर रिय, बळदेर सिंग सोनो वेजाय। हा, अतराज कोनी जेतालाल महाराज को मेरे भाइयों, पाय धाकेती मनक्या चमके चमकताणी झाड चढ जाय। ये वात से घडेवाळी छ, घडे। एके चढार झाडे हेट मनक्या बेसे, ओरणा मनक्यारो आयुष्य वेजाय वाळो छ, वे। अरे हा मेरे भाइयों, डूर डूर कररे छा, डूर डूर। कारण सेवादास महाराज अतरा सोपा संत कोनी रे, जे अंगेर वात केवाळो मेरे भाइयों, आपणे समाजे माई जन्मेन आयो, एक एक वात केगो, अन पूर्ण वात घडती जाई छ, घडती। अब शेवट एक रेगो छ, 12 कोसेप दियो रिय, 12 कोसेप दियो। अन रेज वाळो छ रे। कारण का रे वाळो छ मेरे भाइयों, संत आजो हानू केगो, मारे समाजे माई फेर अवतार लियू, पाने आड पान बचा लियू, पाने आड पान। पण हम सेनज बचा लिये समजरे छा, खूपच मोठो सागुनार पान समजरे छा, वो पान नव्हे। मेरे भाइयों, जे ओर सत्संगतेम रिय, जे ओर आचरणेम रिय, जे ओर बोलेम रिय, वो केगो ज्याच्यापाशी पाच पारा तोच खरा बंजारा, एकीर कडे छेनी, एकीर कडे। ई सेवादास महाराजेर बोल, सेवादास महाराजेर। करताणी मेरे भाइयों, भायार गोरमाटी छा, ओर बोलेम आपणेन चालू लागे तो आपणेन पाने आड पान बचाए वाळो छ, बचाए। भजने माई के मेलो छ मेरे भाइयों, 12 कोसेपर दियो एक काई को, सेवालालेरो बोल घडत काई को। सेवालालेरो बोल घडत काई को। वोस वेळ कोरोनाम र भाईयो, करताणी वोस वेळ मेरे भाईयो, याडीन कोरोना वेगो तो बेटान भेटेर अधिकार कोनी र, बेटान जर वेगो तो याडीन भेटेर अधिकार कोनी र। असे त्रार सेवादास महाराज म्हणजे बंजारा समाजेन शब्द इशारा देगो, करताणी वो वात से घडती आवगी, घडती। कारण अत्राच कोनी को मेरे भाईयो, दिनी लावू रे तीन चार। दिनी लावू रे तीन दळ आय, एक दळेर तीन भाग विय। मेरे भाइयो, सेर पाली अब भराव काई को, काई केती आयनी, काई केती? रंगे रंगेर दुख आरेच, रंगे रंगेर दुख। मेरे भाइयो, वाना वानार बीमारी वाढगी, हर रंगेर खायेम बदल वेगो, रेम बदल वेगो, पियेम बदल वेगो, सारी वातेर जोर वाढगो मेरे भाइयो। कुण कना जाय एर गॅरंटी छेनी, करन नो गॅरंटी रो प्राणी छ। करताणी मेरे भाइयो, मंदिरे मध्ये। मंदिरे देव र पण ताला लगन र ओ पिरडे माई। देवे बिना कुण तारी आन। हा, एक आता एक वोत रच काई को। विश्वास, मेरे भाइयो, विश्वासम फलदायकम। असे त्रार भावे बिना देव कती छेनी कती। जेरो विश्वास, जेरो भाव बसगो मेरे भाइयो, वोर आवडा मेरे भाइयो, देव कती छेनी। कारण का, एकेमेके मन तमा हमा माई देव छ मेरे भाइयो। पण हम भाटान मानाचा, आचो री जो घी जो कोण चुलेम रेडाचा, याडी बाप मांग जना खराब आनी। हा, असे त्रार मेरे भाइयो, आपणो अंधश्रद्धा माई एक प्रकारे दन बीती जारे छ, दन बीती। सेवा करेर छ, मेवा खायेर छ, काई करलेर छ, जीवतेपणेम खराव, जीवतेपणे माई। मर जाय पर काचा बापू तार नामेर हानू छ, दुनू छ, आचो घी लावचा, पिवर कावडी रो दोन भोग भंडारा कराचा, हमेन सके साके तरी काढे, जानेवाळे अंध, धनेवाळे धंड, वांजणी पेटात, काळे मातेर मनक्याचा, भूली चुकी माफ कर, बाकी काही मत, बाकी काही मत। असो हमार गोर समाजेर अंधश्रद्धा विश्वास छ मेरे भाइयो। कारण का, जे आपणासी ठावे तो इतरासी सांगावे, शहाणे करुनी सोडावे सकळ जना। येती भागेवाळो छेनी मेरे भाइयो। एक प्रकारे जे आपणेन करेर छ, कारण का कलियुग छ। एक प्रकारे कलियुगे माई 4,32,000 वर्षेर कली, ये कली माई आपणेन कुछ जीवन बितार छ, थोडसेकच बीत छ, भकम बाकी छ, भकम। अत्राच कोनी मेरे भाइयो, 6 मिनार याडी बालकेन याडी छोड देन जायवाळ छ, 6 वर्षेर छोरीन गर्भ रे जाय। असे त्रार सेवादास महाराज हर एक वात शब्द मारे समाजेम केगो, समाजे माई। 2-4 वर्षेर बाल बच्चान छोड छोडन जारी छ, छोड छोडन। ये सेवादास महाराजेर बोल, सेवादास महाराजेर। आणि येती आग ज्यादा घडेवाळो, ज्यादा। करतानी ये प्रभु परमेश्वर, तारे हातेम हमार दोरी छ, तारे वाळो तू छी, मारे वाळो तू छी। अब तो कूं रकाडेर छ जू रकाड। पण मेरे भाइयो, कतराई आचो के, कतराई काई के, तरी एक प्रकारे समाज पर परिणाम पडेवाळो छेनी। कारण का, जसो आपणो देश वसो भेष, असे त्रार मेरे भाइयो, करतानी तमेन अब वेडे वाकडे शब्द आपणेन एक प्रकारे केरेचा। कारण का, केणो लागच, काईतरी कळेनी, करतानी तमेन केणो छ, तमेन। याडी चलेगी, होटो मळेवाळ छेनी, मळेवाळ। तमाम से जायवाळ छा जाय। कारण सभा भरी छ। मळाव बेटो घरेर मालकण कतगी छ। ई सभा भरी छ, मळाव। घरेर मालकण कतगी छ, कारण ये मळावे माई, ये गामे माई, बेटी जको मंडळी माई, ये घरेरे माई, घरेर मालकण छेनी। करतानी मेरे भाइयो, जोर लावे तयार, तेरवीरो कार्यक्रम, सभा भरी सभा। आता लोक बेटेचा। 13 दनेती छा परेशान, कत बेटी याडी तू जान, छोड चलगी नात्या पोतेन, वेगो अंधारो राठोड कुटुंबेन, से तोन धुंडच करतानी आज तारे नामेती एक डोकरी चलगी तो आता भले पावती, म्हणजे ओर नामेर पोच पावती। कारण का मेरे भाइयो, मनक्यार जे कीर्ती रच, वो कीर्ती ओर उज्ज्वल बणच। कारण जना मरच, जना जतरा लोक जमच, मेरे भाइयो, कारण ओर नामेती हळहळ करच, खूप आचे वेते, खूप आचो। कारण अतराच कोनी, समधी सगा आजी कन कोनी। एकाएकी कुकर यावतीच बोल। ए कुणसे गामेम, ए गोस कोण, तमे हमेन जाणो सर्वोत। कुण यात रे बोल। लगाव ध्यान। बेटी बेटा नात्या पोत बोडी, सारी वात से ध्यान लगावच। ओरे बिना घरेर शान छेनी, घरेर शान। करम तमाम पेटे जको ओर आत्मान शांती म्हणजे पुनश्च जन्म देदावोन घरे माझो अवतार लेन से वाट देखच। करताणी मेरे भाइयो, संत महात्मार इशारा छ। एक प्रकारे आपण काचा, अब हमारो काम छ, कतराई खराब है तो मरे मरे हम शिरावचा, मरे मरे हम। अब वो कार्य आपणेन काई मालम मेरे भाइयो, येरे सारू जे आपणेन शेरार गरज छेनी, बाकी जनताच केना कच ई कशेक वेतो, कशेको। आज हानू छेनी मेरे भाइयो, बाप कर बेटा भर, बेटा कर बाप कर। हा, जे आपण करेचा, वो स्वतःनच भरणो लागत, स्वतःन भरणो। कारण अब सतयुग छेनी, हा, मेरे भाइयो, राम राज्य छेनी, ई कलियुग छ। कलियुगेरे माई तो सेवादास महाराज केगो छ, जतरा जतरा पाप करियो, जतरा जतरा पाप करियो, ओतरा माफ वेवाळो छ, ओतरा माफ। जतरा पुण्य करियो, ओतरा शून्य मळेवाळो छ, शून्य मळे। पापेन माफ छ पण कतराक दने सारू छ मेरे भाइयो, भराव छ, पण ओन वेळ लागच, वेळ। कारण मेरे भाइयो, अतराच कोनी जे आपणेती आचो वच, ओतरा आचो करे प्रयत्न करा। कारण काई एक प्रकारे दकान छ, धंधो सेरोज वच, नानकी मोटी दकान रच। हा, ये दकाने माई काई काई दकान मेरे भाइयो, तालुका पुरता रच, कोई कोई होलसेल चलावच, कोई कोई नानकीस पान टपरी लावा, हमार नानकीस पान टपरी छ। वो हमारे ज्ञानेश्वर भवन मालम छ, जालना साइड हमार मस्त झोक रच। एवढी ढेर चालच, पण आप कसो छ, कधी कधी आप देखन बलालच, नानक्या छोरा बा मस्त बोलते, पण म पहिलेच बोलू छु फोने पे। हमार कन हानू हानू छेनी, हम तेज छोड़न जावानी, हम प्रेमदास महाराज मनक्या छा। हा, देखो रे बा, असे तर पहिलेच बोलाचा। कारण का मेरे भाइयो, वो जालना साइड परभणी जिंतूर नऊ हाती हांडी वगैरे सारी बात। हा, ओडी आप सासरवाडी म्हणजे मारी खापरकुटी सांगू, सासरवाडी खापरकुटी ना। वो साइड मेरे भाइयो, आप सवार 14 तारीखे नऊ हाती रू, पण वो तो नरेश भाऊ मरगो, नरेश भाऊ करताणी वो तो 19 तारीख वेगी आणि सेवालाल जयंती मेरे भाइयो, देऊळगाव राजा। असे तर आपण ये दृष्टिकोनेती मेरे भाइयो, कधी कधी छ मेरे भाइयो से सारखे रेनी, घरे तीन भाई छ, तिन्ही भाई सारखे रेनी, पाच आंगळी छ, पाच आंगळी सारखी रेनी, एक आंगळी वता जातो, तीन आपणे सामू रच, आपणे सामू। राम जुजू धंधो जुजू करले रो मेरे भाइयो, आपणे नानू छेनी। करताणी आपण केरेचा याडी बाप केवळ काशी, तेणे न जावे तीर्थासी, तेणे न जावे। पण रातेन हमारे भाऊ के नाम हम घर छोड़ता था, लांबे टूर जावता, लांबे टूर। लांबे टूर फूर मत जाओ, कधीच मत जाओ। ओंदूर सेवा करो, ओंदूर आवडा देव दुसरो छेनी, देव दुसरो। कुत्रान कतराई बाटी खराय, फोर व्हीलर फराय, काटे शिवाय रेवाळो छेनी, काटे शिवाय रेवाळो। याडी बापेर जर सेवा कीदे तो आशीर्वाद दे शिवाय रेवाळ छेनी, रेवाळ। असे त्रास, पण हम कुत्रान डेटॉल साबण लगावता, डेटॉल साबण। आधो आधो किलो बोटी, पाव पाव, एक एक ट्रे इंडा खरावता, इंडा। फोर व्हीलर फेरा रे, फोर व्हीलर माई। आणि याडी बापेन मेरे भाई वृद्धाश्रम वाट लगा रे, वृद्धाश्रम वाट। ये तो मन वाटत नोकरी वाळेन ज्यादा घोळ जातो। कारण मेरे भाइयो, संत महात्मार इशारा छ, एक प्रकारे जे समाजे माई आपणेन केवो लागच, कारण का कधी कधी केवू वाटच, कधी कधी केवू। केमेले छेनी जग भली बिगड तम सदरो, पण मनक्यार धापेती देव सुधरो। अरे जग भली बिगड तम सदरो। जग भली बिगड तम सदरो। जग भली बिगड। जग भली बिगड पण तम सदरो, ये मनक्यार धाकेती देव धुजरो, देव। देव सुद्धा चमके लागो। पहिले नानकी टीव्ही लगा दे मेरे भाइयो, राम रामायण देखेन, महाभारत देखेन, पब्लिक नावड कोनी। पण आब रामेन खिसेम लेन हिंडरे, रावणेन हिंडरे, सेवादास महाराजेन हिंडरे, से मोबाईलेम आव जारो छ, से मोबाईलेम आव। ऑनलाईन जमानो छ, ऑनलाईन। कारण येरे सारू मेरे भाइयो, जतरा आपण एक प्रकारे, हा, वगाडो छ पण कपडा पेरायला शिकावा। काई काई लोक खूप आचो बोलच, हा, अब रातेन बोले, वो बाई काई वायगळ कोनी र। समाजेर दृष्टिकोणेती, समाजे पर परिणाम, आपण जुने रीती रिवाज, हा, जुनी वात, नानी नाना, दादी दादा, जुने पडदादी दादा कू वागे, वो काई काई किदे, हा, मेरे भाइयो, वो वात आपणे समाजे माई एक प्रकारे रातेन के, कारण का कळेनी, काई काई मालम छेनी, अब केनी आयेनी, अब केनी। जुनो ढावलो से भूल गे, से रीति रिवाज बिगड़ती जारी, बिगड़ती। अतराच कोनी मेरे भाइयो, मारी याडी एके तीजेर गीदे माई के मेली छ, पण ओन हम गीत समझ लीधे, गीत समझ। पण हमारे सारू इंटिमेशन इशारा मारे बंजारा समाजेन र, कारण कलियुगे माई जे एन सांभळिये, ओन कळिये, ओन। वो के मेली छ, मारे वीरे सरी गोरी मारे भाई सरी को भाई। मार वीरे सरी को वीर पिढिया देना। असे तारो छोरी आपण की एक छोरांमध्ये उभो काना कसं आणि मार भाई सरी को भाई करण ओळखते मेरे भाइयो। जना असे तार मेरे भाइयो, जना पिढिया देनी, जना आजी छोरियो लाडे दिवस। तो नका मेरो बदल्या करू तू रे। पटल्या करू तू वीर पिढिया देना। छोरा वाटो पटल्या करू केरीच जना मेरे भाइयो, छोरा पिढिया दच जना, छोरी हाते पिढिया होत जना, वो माया, के मेलेच माया बडी चोरटी है, तोड तोड कलेजा खाए। असे त्रार पजू माया काई कच, हमारो पिढिया, हमारे साथ ये जो। हमार पिढिया हमारे साथ। ये छोरार छाती म लात, शेवटी माया छाती पराई लात देवाळ छ, असे त्रारी माया मेरे भाइयो। पण ये गीदेरे स्वरूपेती मारे समाजेरे माई मेरे भाइयो, आपणेन याडी भेन जताई, याडी भेन। पण हम सांभळे कोनी मेरे भाइयो, की जे नरदेह कुडी छ, पाच तत्वेरो जीवन आणि 3.5 हातेर लांबी, ये मनक्यार मेरे भाइयो, खूप काही कर्म धर्म सेवगेती आपणेन मळी छ, आपणेन। ई बंगला 3.5 हातेरो, ई बंगला 3.5 हातेरो। घरेवाळो मालक छ रे कतेरो, घरेवाळो मालक। ई बंगला 3.5 हातेरो। हा, येरो घरेवाळो मालक छ कतेरो, एके पाणीरे थेंबे कनेती याडीर मास बापेर हाडका। ये दृष्टिकोणेती जीवेर निर्मिती विती छ मेरे भाइयो, अतरा सोपा छेनी। सुदो वागरे चार दन गामेम, करताणी आपणेन आचो वागेर गरज छ। ए मेरे भाइयो, जीवन वारंवार मळेनी, केमेलेच पशु का तो होत पण यहाँ नर का कुछ ना होय। पण एक बार नर ने करनी किए तो नर का नारायण हो जाए, नर का नारायण। सुरत से किरत बड़ी, बिन पंख उड़ जाए। सुरत तो जाती, मगर किरत कभी ना जाए, किरत कभी ना। कारण कीर्ति करेर गरज छ, कीर्ति करेर। कीर्तिन कोई चोरन ले जायनी, चोरन ले। दुकाने मोल मळेनी, मोल। येरे सारू येज मुंडेर आचो वापर करणो लागच, वापर करणो। गोर गरीबेर कार्याम हाजर, सारी वातेम हातभार। हा, मेरे भाइयो, ईज मुंडो सेती आचो बोलो, तो ये मनक्यार कीर्ति वेन वेळ लागेनी, वेळ। वेळ लागेनी, वेळ। पण आज गरज मेरे भाइयो, केमेलेच संगत से संगत करो, बढ़त बढ़त बढ़ जाए। आची संगत नेहमी करते रहो, बढ़त बढ़त बढ़ जाए। संगत करो बुरे की तो घटत घटत घट जाए, घटत घटत। अरे भिया, सजन से सजन मिले तो होए दो दो बात, गधे से गधे मिले तो खावे दो दो लात, खावे दो दो। कारण येरे सारू आचे संगते माई रेरो, आचे संगते माई। पण आज कसो मेरे भाइयो, जनारो जमानो भारी हरदा हो, भारी हरदा।